बलुआ घाट के नज़ारा है रउआ सब देखत तनी। ऐसन ऐसन मोटा आदमी पार नहीं हो पावत, इहो स्थिति बाटे। का दशा दुर्दशा बा बलुआ घाट के ई देख सकत तनी। कितना ई देरांचल क्षेत्र के मने कष्टनीय आ दुखनीय का कहल जाए एकरा विषय में कहल ना जा सकेला। आ ई ऐसन रास्ता हो कि जीविका से लेके 2 गांव के जोड़ेला। बलुआ गांव के कृषि से जोड़ेला, सारा खेती यही आरी बा। आ जो वही गांव के सारा बाजार यही आरी बा, ये हारी बा। देख सकतनी कि लोग बाजार के तरी करी, लोग खेते के तरी जाई। आ का अपन कतना दुखनीय बा। आ सावन के महीना हो, ना ये पर विधायक जी के चिंता बा या ना मुखिया जी लोग के। सब जना चुप चुप पटाइल बा लो। इहे ताकता लो कि कब बाढ़ी आवो आ इहो बनल बा तवन बही जा। आ बहला के बाद ई होई कि बनले रहला रोड, का कही जा बाढ़ के चलते ई रोड बही गइल है। ई देखब जा ये काम लागल बा साल भर से। महज 500 मीटर बा, 500 मीटर बा, प्रणाम 500 मीटर बा। आ 1.5 साल लाग गइले काम करे में। मात्र 2 साल पूजे वाला बा। आ ई देखल जाओ कि ई विधायक जी से लेके मुखिया जी ले दोनों गांव के कितना तत्परता बा ये सब में। आ चेयरमैन साहब के लइकन के का नाम बा कि अच्छा बबुआ ई बताओ से कि रोड कितना दिन से बनता? ई अभी 2 साल पूजे वाला बा। 2 साल बा। आ कितना दूरी बा? मात्र 100 मीटर, 1200 मीटर बा। ई बलुआ के लइका हमें से ई 1200 मीटर आ 1000 मीटर ई बाटे। आ ई कुल जना के लागी के 2 साल लागल। 2 साल में ई इतना काम भइल बा। आ देख सकतनी। आ ये से मने बाबा ब्रह्मेश्वर नाथ के नगरी में भ। आ ई ब्रह्मेश्वर नाथ के प्रसिद्ध सावन माह चलता। कितना लोग के कष्ट बा, अभी दुखनीय बा। तो हम चाहब कि एक बार एक दिन में मुखियो जी रास्ता से आज गुजरी आ विधायको जी आके गुजरी आ तब देखी कि ये रास्ता के का दुर्दशा बा। रउआ सब तब मारब 4 चक्का में अंदर निकल जाई भोतरी ध के 4 लाइन। अभी आम जनता गरीब मजदूर कैसे अपन जीविका चलाई है, कैसे परवरिश करी है, बुझाते नहीं खे। जैसे भादों में बेंग टटराए लगी हैं सो, वही तरी चुनाव आवते नेताजी लोग टटराए लगी लो कि हमनी के हम बढ़िया तो हम बढ़िया। आज है सब कही लो कि हम गरीब के नेता हैं, हम गरीबों का मसीहा हैं। आ सब ले आज गरीबे है कष्ट में बा। धनी है तरी एगो ना आई, जेकरा लगे साधन नहीं खे, पैदल बा, कौनो सुविधा नहीं खे, उहे रास्ता से गुजरी। आ ई गजन के आ जितना नेता मंत्री विधायक बनता लोग कहता लोग कि गरीबे के नेता है। का हो भाई ई बताओ कि रास्ता से तारा ठीक लागता? ई हाँ तनी मने का कहल चाहता रहे ये क्षेत्र के मुखिया के, नेता के, विधायक के? मने यहाँ लोग के कितना फूल माला से स्वागत कइल चाहता कि ना? बहुत बोला के दौड़ावल चाहता है। हाँ रोडवा बोला के दौड़ावल चाहता बनवा पे, दौड़ावल चाहता ना। तो का करब हो? वोट देब के हाँ? जाति के नाम पर देब कि है काम के नाम पर देब? हाँ वोट ई अच्छे। एबार तू युवा बाड़, अपना दिल पर हाथ रख के बोल कि हमारा जाति पर देवे के चाहिए कि काम पर देवे के चाहिए? विकास के नाम पे देवे। हाँ हेने तक हेने विकास के नाम पे देवे के चाहिए। विकास के नाम पर देवे के चाहिए। कहल बा कि युवा एगो देश के भविष्य है।
युवा एगो देश के भविष्य है। ब्याह जी हमर टेंशन मत लाई। भविष्य है आ एवा ही ए देश के निर्माण करेला। ब्याह जी कहत केहू पार्टी से नहीं के बोले के केहू एथी नहीं के जौन धरातली होके उहे कहे के बा। देख लीजा है गजन। आ हम ये कहब कि सब लोग इतना शेयर करी ये वीडियो के ताकि हमनी के गांव से जुड़ल जितना भी लोग बाड़े एक सूचना के एक घटना के जानकारी ले विशेष रूप से आग्रह बा कि चुनाव से पहले अपन सारा चीज़ जांच के नेता हमारा धरातली स्तरीय काम करे वाला बा के करी के करता ये सारा चीज़ के वोट करे के बा ताकि न जात पे न धर्म पे इस सब पर उठ के वोट करे के बा ताकि ये जो हमनी जो समस्या के उजाड़े के कोशिश कैले होके वो दर्द के समझले होके ओकरा के वोट करे के बा।